अठ फेबरवरी ते पी एस अठवंजाह जे पी पी उमेदवार सैद ज़िया अब्बास शाह रिज़वी खे पंहिंजो क़ीमती वोट ॾेई कामियाबु कंदा सयद ज़िया अब्बास शाह रिज़वी जी कामयाबी टंडो अलायाल जे ग़रीब मिसकिन ऐं मज़लूम आवाम जी कामयाबी हूंदी सैद ज़िया अब्बास शाह रिज़वी जो इंतिखाबी निशान तीर आहे अठ फेबरवरी ते तीर जे निशान ते ठपो हड़ी खेसि कामयाबु कंदा पारां पीएस अठवंजाह टंडो अल जो बाशूर अवां